आई भैया, इहे फागुन के महीना में एगो नया नोहर दुल्हन के पति बहरा कमालन। अब पत्नी इहे फागुन के महीना में अपना पति के आवे के आस लगौले बाड़ी। अब पति से फोन पर का कहताड़ी, जेकर गीतकार हमें कुमार नवीन गौरव, स्वर सोनी सिंह के आवाज में। जो